तू जाना तरह ना कि सरकारी काम बा भाई, भगवान जाने कब आई। और तू ये बतावा, तू ये केमिकल पेस्ट इस्तेमाल करे के बजाय पत्ता काहे ना इस्तेमाल करेला? अरे पत्ता तरह है दा सुमन, कल तू जन पत्ता देले रहला ना, ओकरा जैसे ही हम चबैनी पूरा मुंह कड़वा हो गई, ओकर कड़वाहट अंदर तक उतर गई। ओकरा से अच्छा था जोन डेंटिस्ट बतौले बा वो पेस्ट भी अच्छा बा। हाँ कुछ कहा, लेकिन दांत खातिर ये बेस्ट बा। अरे चल रहे दे। पेपर फेंके के बेरा कहाँ ध्यान रहेला ताहार? बाप रे, लागत आई गधा के पेपर लग गई। वो कौन निशाना वो? निकले जैसे। अरे सुमन तोरा लगल तो ना? इतना तो ना लगल, लेकिन पीठ में मोच आ गई। हाँ हम का कहत रहनी, पत्ता दांत खातिर अच्छा बा, हड्डी खातिर ना। हाँ। लागत है कि हम ये ऐड पड़े खातिर ही पेपर खरीदे नहीं। माँ, माँ, चिल्लावत काहे बाड़? इतना सारा जगह छोड़ के तरह की आम के पेड़ ही मिलल रहे कचरा जलावे खातिर। ये तोहार लगावल पेड़ नहीं खे, ये अपना आप यहाँ आइल बा। हे भगवान, हमारा आटा। ओहो, ये चम्मच भी ना। ये आटा भी ना पटाखे की तरह फूट रहल बा। आज के नाश्ता बहुत ही अच्छा बने वाला बा। तो इसे भाग के काहे लू माँ? अब बुझाइल कि हम घर में टाइल्स काहे ना लगवावे नहीं। जैसे कि ये घर के तो ताजमहल बनावे वाला बाड़ा। चल जा बुड़बक। हाँ वैसे आटा अच्छा फूल गइल बा। तू एमे खाए वाला सोडा डले बाड़ू का? ना, ये अपना आप फूल के ऊपर आइल बा। हम तो के अच्छा तरह से जानीला। हम ये आटा में नारियल पानी, केला डलनी, ईस्ट डलनी, ऐसा कह के तू भाग ना सकेला। ठीक बा, नाश्ता दे दो। अभी अंडा के साथ खेली, अगर एक के बेचब तो हमके 8 रुपया मिली। कैसा लड़का बा तू? ये बड़ा बड़ा कल्ला तू आखिर केकरा के दिखावे जावेला? घूरा मत हमके।